नमस्कार, राम राम संगवारी हो। मैं आज आए हूँ फेमस कलाकार सिंगर छत्रपाल चंद्राकर जी के पास। तो सर जी, सबसे पहले हमर चैनल में आप मन के स्वागत है। दर्शक भैया मन ला छत्रपाल के जय जोहार। तो सर जी, आप मन ह संगीत के क्षेत्र में कतेक दिन से शुरुआत करे हो? मोला 5 साल हो गए भैया संगीत के क्षेत्र में, अउ सफलता मोला बढ़िया मिली। लोक गायक के दिशा में मोला। अउ ऐसे मोला पहली कार्यक्रम में हाँ अपन राजनांदगांव सेक्टर गली नंबर 7 में मैं अपन कार्यक्रम दें। वहाँ मोला बहुत स्वागत अउ अच्छा करिस, मोर व्यवहार अच्छा पूर्वक से निभाइस वहाँ। बहुत बढ़िया। आप मन हमारे दर्शक मन ला एक आध ठो गाना सुना दें। हाँ, जरूर सुनाता हूँ। मैं अपन पहली एल्बम के गाना आप मन ला सुनात हूँ, बबा देखत हे कोठार ले। ए गोरी वो चेहरा देखा ना उघार के, ए रानी वो चेहरा देखा ना उघार के, ए टूरा रे बबा देखत हे कोठार ले, ए राजा रे बबा देखत हे कोठार ले। बहुत बढ़िया गीत है। सर जी, आप मन के फर्स्ट रिकॉर्डिंग कहाँ होइस? रायपुर में मैं हाँ गोरेलाल बर्मन के सृजन स्टूडियो में गे रहे भैया। हाँ। मोर रिकॉर्डिंग उहें होइस। और कार्यक्रम के चलते चलते आपके फर्स्ट प्रोग्राम कहाँ लगिस? कार्यक्रम के चलते चलत मोर फर्स्ट प्रोग्राम राजनांदगांव गली नंबर 7 में कार्यक्रम दे। बहुत बेहतरीन कार्यक्रम वहाँ निपटिस मोर भैया। साल भर में आप मन कतेक प्रोग्राम कर लेते हो? शुरुआत में तो नवरात्रि में नौ कार्यक्रम, आठ कार्यक्रम देत रहेन भैया। और 12 महीना में करीब वही 12-13 प्रोग्राम हो जात रहे। एक सीजन में? एक सीजन में। तो आप मन छत्तीसगढ़ में भी जैसे बाहर भी जाते हैं? ऐसे तो छत्तीसगढ़ के बाहर हम मध्य प्रदेश भी गए रहेन भैया, वहाँ तीन कार्यक्रम देन मध्य प्रदेश में। देवरबेली नाम के गांव है वहाँ, मतलब छत्तीसगढ़ से करीब 30 से 40 किलोमीटर के दूरी में। बहुत दूर दूर तक जाते हो आप मन। हाँ भैया, गए हैं आप मन के कृपा से। और रामायण वामायण की से आप मन ला ऑफर मिलथे तो वहाँ भी समय निकालते हो? रामायण के कार्यक्रम में हाँ ऐसे बहुत कम कार्यक्रम देता हूँ भैया, काबर मोहू थोड़ा अलग से अउ मतलब बिजनेस करता मैं हाँ। मेसी कंपनी में मतलब मैं हाँ मैनेजर अभी बेमेतरा में रहे, त टाइम नहीं मिले तो कोई कोई गांव में ऐसे प्रेम के रूप से चल देता हूँ। वहाँ कोई मतलब मोला पैसा ले वाले कार्यक्रम नहीं रहा, मोला प्रेम के भूखा हूँ मैं हाँ, वहाँ जाके कार्यक्रम देखा जाए। बहुत बढ़िया। तो गीत के रचना आप मन खुद करता हो कि अउ कोई लिखथे? ऐसे तो स्वयं लिखथम घलोक भैया मैं हाँ, लेकिन मोर ज़्यादा अधिकतर गीत ला शिव कुमार तिवारी चाचा हा लिख के देथे। बहुत बढ़िया। तो हमारे दर्शक मन ला एक आध ठो जैसे कर्मा ददरिया होही या भजन गीत है, एकर बीच ला सुनाते हो गा के? मैं हाँ आप मन ला जस गीत सुना देत हूँ भैया। ये गाना के स्वर दे हे छत्रपाल चंद्राकर और रचनाकार शिव कुमार तिवारी। लेवा मैं आप मन ला ये गीत सुनावत हूँ। अरे करे हावय सोला सिंगार वो, अरे करे हावय सोला सिंगार वो, मैया दौड़त आबे। अरे करे हावय सोला सिंगार वो, मैया दौड़त आबे। बहुत बढ़िया गीत है। ये तो रहिस आप मन के धार्मिक गीत है। और भजन या कर्मा गीत भी होही, वो हमर दर्शक मन ला सुना देते। मैं हाँ कर्मा गीत अभी बना नहीं हूँ भैया, लेकिन दर्शक मन के हावय एहे मतलब आशीर्वाद, तो जल्द से जल्द मैं कर्मा गीत बनाए के प्रयास करहूँ, आप मन ला जल्द से जल्द निकाले के कोशिश करके मैं आप मन ला सुनाहूँ। दर्शक मन आप नाम से जाने लगिस, वो गाना ला सुनाओ। ऐसे तो दर्शक मन हा मोर पहली गाना बबा देखत हे कोठार हा, मतलब छत्तीसगढ़ से भी बाहर मा चले भैया, यूपी हे, यह मध्य प्रदेश हे। आप मन ला वो गाना में नाम से जाने लगे? हाँ, नाम से जाने भैया। तो एक आध ठो और वही में गीत अपन के बीच में जो ओला सुना देते हैं। ठीक है, मैं आप मन ला एक गीत और सुनात हूँ भाई, ठीक है? ये गीत ला मोर आदरणीय शिव कुमार तिवारी जी दे हे ये गीत ला, और स्वर दे हे छत्रपाल चंद्राकर। लेवा, मैं आप मन ला सुनात हूँ ये गीत ला। आए हे बरात, बाजत हे डीजे, मचलत हे टूरी गली खोर मा रे। आए हे बरात, बाजत हे डीजे, मचलत हे टूरी गली खोर मा रे। आप मन के मार्केट में अभी कतेक एल्बम आए हे? अभी मार्केट में मोर तीन एल्बम चलत भैया। पहली एल्बम हवय बबा देखत हे कोठार ले, और दूसरा हवय मोर ए गोरी वो चेहरा देखाना उघार के, और तीसरा हवय करके 16 सिंगार, और अभी चौथा एल्बम मोर निकलने वाला है नवरात आगे मैया नवरात आगे। तो मार्केट में आने वाला है? हाँ, आने वाला है भैया। नवरात्रि में मतलब ये गाना हा चालू हो जाए। और दोस्तों, ये सर जी के चैनल भी हवय, यूट्यूब चैनल, का नाम है सर, बताइए। जय महामाया स्टूडियो और सीजी साउंड छत्रपाल चंद्राकर करके मोर चैनल हवे भैया। और मोर गाना ला आप मन से निवेदन है कि लाइक जरूर करो। और स्टूडियो जल्द से जल्द खुलने वाला है, आप मन ह बिल्कुल रिकॉर्डिंग कराए बर एकर लाभ लेहू जल्द से जल्द, ये महीना के अंदर में हो जाही कंप्लीट। तो और दर्शक मन ला मैं ये बताना चाहत हूँ, छत्तीसगढ़ के जतका कलाकार हवय, उमन ला अभी 6 महीना तक के ऑफर है, 1000 रुपया में एक गीत। बहुत बढ़िया एक ऑफर है। हाँ, ऑफर है भैया, 6 महीने तक के ऑफर है। बिल्कुल, बहुत बढ़िया सर जी, आप लोग के स्टूडियो खोले के अवसर चालू करे हो कलाकार के माध्यम से। ये आप मन के भैया दया मया रही, त मोर स्टूडियो ह बढ़िया चलही। बिल्कुल चलही सर, बिल्कुल चलही। तो सर जी, हर व्यक्ति के कोई ना कोई पीछे हाथ रथे, तो आप मन के गुरु कौन है? ऐसे तो मैं हा 10वीं पढ़े बर धरे भैया, तब के पंडित शिव कुमार तिवारी के गीत ला मैं सुनत हूँ, लेकिन माध्यम म कहिबे त शिव कुमार तिवारी मोर गुरु ये। अउ ऐसे मोर गांव म दलीचंद चंद्राकर नाम के लड़का हे, ओहा मोला बहुत सहयोग दिस हे, ओखर माध्यम से मोला कलाकारी लाइन म भी अच्छा सहमत मिलिस हे। बहुत बढ़िया। और संगीत के अलावा आप मन ह अउ कुछ काम करथो कि खाली संगीत के लिए ही समय देथो? नहीं भैया, संगीत ह अपन अपन समय के बात हे, लेकिन समय म भी खेती खार भी कमाए बर लगथे, त खेती खार भी कमाथन, काश्तकार आदमी हन हम ह। अउ खेती नहीं करबोन त फेर जनता बनही कइसे? बनही कइसे? हाँ। तो सर जी, आप मन ला प्रोग्राम के चलते चलते बाधा, कुछ तो विघ्न बाधा कभी कभी आथे, दिक्कत कभी कभी। ऐसे तो घर म कलाकारी लाइन ला मतलब नहीं करना है कहिके मतलब बोलिस भैया, तब भी से मैं हा कलाकारी लाइन म सिप सिप आगे भी, मतलब ये काम ला आगे बढ़ाए हूँ। आप मन पीछे नहीं हटे हो। हाँ, नहीं हटे भैया। लगातार हम ध्यान देते रहे। हाँ, ध्यान देते रहे। तब जाके अपन आप मन इतना बड़े मुकाम में पहुँचे हो। हाँ, मतलब गांव के अउ साथी संगी मन बोलिस कि कलाकारी लाइन में कोई आदमी बिगड़े नहीं, लेकिन आप ए लाइन ला छोड़ा झन, ऐसे म कहिके बोलिस त मैं कहिथंव, चलो भाई, आगे बढ़ाबोन कहिके कलाकारी। तो संगवारी हो, अब लेथन विदा। सर जी हमन ले टाइम निकालिस, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद सर जी। नमस्कार। तो दोस्तों, वीडियो पसंद आए तो लाइक करना, सब्सक्राइब करना, कमेंट जरूर करना। जय राम, जय छत्तीसगढ़, जय जोहार, राम।